द्वितीय करूं आदि गणेश। तृतीय करूं माँ शारदा। तृतीय करूं माँ शारदा। मैया जी मेरे कंठ करो प्रवेश। हो माँ मेरे कारज करो हमेश। प्रेम से बोले शारदा मैया की जय, हनुमंत लाल महाराज की जय, शिव शंकर भोलेनाथ की जय। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। प्रेम से बोल गणेश जी महाराज की जय। सर्वमंगला मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। बन के तेरस आया मैं तुझको थाम लूं, बन के तेरस आया मैं तुझको थाम लूं। उठ के पहले मैं भी तेरा नाम लूं, रखूं तुझे पलकों तले, पूजा करूं तेरी, तेरे सिवा जीना नहीं क्या जिंदगी मेरी। मैं तो तेरे सपनों के रंग में ढला, तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ तू मेरी माँ, मैं तेरा लाडला। माँ तू मेरी माँ, मैं तेरा लाडला। प्रेम से बोले शारदा मैया की जय। और आइए, बहुत प्यारा भजन, और हम चाहेंगे कि आप मीठी मीठी तालियों के साथ हमारा सहयोग दें तो बहुत ही आनंद आएगा। आइए। माई हमरा, माई हमरा, माई हमरा ते रखिहा नयन, पाँव पूजे ला तोहर सदा, पाँव पूजे ला तोहर सदा। हो कि तोहरा, हो कि तोहरा, हो कि तोहरा लगन मा मगन, पाँव पूजे ला तोहर सदा, पाँव पूजे ला तोहर सदा। जय हो। हो भाग वाला तुम्हार भक्ति जग में करे, शीश वो तो झुकाए पाँव तुम्हरा परे। हो भाग वाला तुम्हार भक्ति जग में करे, शीश वो अपन झुकाए पाँव तुम्हरा परे, शीश वो अपन झुकाए पाँव तुम्हरा परे। बात जाने, हो बात जाने, बात जाने ये सारा चमन, पाँव पूजे ला तोहर सदा, पाँव पूजे ला तोहर सदा। माई हमरा, हो माई हमरा, माई हमरा ते रखिहा नयन, पाँव पूजे ला तोहर सदा, पाँव पूजे ला तोहर सदा। हो देवी देवतन के भी शक्ति तो से मिले, तोहर मर्जी बिना न एक पतई हिले। हो देवी देवतन के भी शक्ति तो से मिले, तोहर मर्जी बिना न एक पतई हिले, तोहर मर्जी बिना न एक पतई हिले। बात जाने, बात जाने, बात जाने ये सारा चमन, पाँव पूजे ला तोहर सदा, पाँव पूजे ला तोहर सदा। माई हमरा, माई हमरा, माई हमरा ते रखिहा नयन, पाँव पूजे ला तोहर सदा, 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 पाँव पूजे ला तोहर सदा। माई रे, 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 माई रे। प्रेम से बोले शारदा मैया की जय। भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ। यामाश्रितो हि वक्रो ह्यपि स्थं स्थं स्वरम्। बारि बारि वर मांगहूँ, हर्ष देहु श्रीरंग। पद सरोज अनपायनी, भक्ति सदा सतसंग। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि, संत समागम दीन। शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास। ते नर करी कलप भरी, घोर नरक महु वास। प्रेम से बोलो भृत्य रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, गोस्वामी तुलसीदास की जय, सब संतन की जय, सब भगतन की जय। श्री सीताराम राम जी के अमृतमय कथा के रसपान करने वाले समस्त श्रोता बंधुओं, राम रसिक, मानस पथिक, मानस मणिक, मानस रसिक, श्रद्धालु संत मन ला हम नमन करत हन, प्रणाम करत हन। आज के ये मंच में जे मन हा महतारी पिता मन, बाल गोपाल मन, नवक साथी मन, जे अटूट प्रेम भक्ति विश्वास ल लेके राम जी के पंडाल में कथा श्रवण पान करत हे, अइसे संत मन ला प्रणाम हे, नमन हे, वंदन हे। साथ ही साथ ये गांव के व अन्य गांव से आए अतिथि मन, पहुना मन, सगा मन, ओ मन ला ज्यादा घोलन घोलन के प्रणाम हे। काबर दूसरा दूसरा गांव ला आत हे, बेरा होके त झोला धर के जात हे, अउ जे मन बैठे ते मन ला ज्यादा प्रणाम हे। परम श्रद्धेय आज के मंच के जतेक आयोजक समिति गण हे, कोटि कोटि नमन हे। भाई, ये मंच के कुशल मंच सारथी, अद्भुत व्यक्तित्व के धनी, नवा विचार रखने वाले, नवा जोश रखने वाले, नवा नवा संदेश देने वाले और नवा नवा विचार से, नवा नवा शब्दों से, नवा नवा ज्ञान से दर्शकों के दिल में राज करने वाले बड़े भैया नवेंद्र राज साहू जी को मैं प्रणाम करता हूँ, वंदन करता हूँ। मैं चाहूँ कि एक बार बड़े भाई के लिए जोरदार तालियों के साथ सम्मान होना चाहिए। पूरे हमारे गरियाबंद अंचल अपितु छत्तीसगढ़ के एक मानस संगठन के रूप में, मानस संयोजक के रूप में और मानस संचालक के रूप में पूरे छत्तीसगढ़ के लोग उसको जानते हैं, पहचानते हैं। और धन्य भाग कि बड़े भैया से हमें आज दर्शन सुलभ हुआ है। और साथ ही साथ मैं जतेक भी संत सुजान हे, मैं माइक्रोफोन के माध्यम से तहे दिल से नमन करता हूँ। हमन के प्रणाम ला स्वीकार करो चाहे मत करो, हमला पाँव परे लागही। काबर लाख रुपया खर्चा करके हमला बलाओ जी, बलाओ कि नहीं बलाओ? अइसने नहीं बोलों मैं, हाँ, कथा म बोलों मैं, हाँ। जे प्रसंग मोर, जे बंटवारा मोर प्रसंग में, मोर बड़े भैया जे बंटवारा दे हे, वो प्रसंग उहिच में बोलहूँ मैं, हाँ। तुमन ला सुनना हे, तुमन बैठे हो तब तक हम मन बैठे हन, तुमन उठ जाहू त हम मन ला भगवान उठा दिही, है कि नहीं? बड़ा सुंदर दोहा के भाव बड़े भैया के आदेशानुसार हमला मिले हे। एक बार पुनः सबके पौतरी म नमन हे। जय किरण मानस परिवार, पाली फिंगेश्वर, रत्नांचल जिला, वनांचल जिला और छत्तीसगढ़ के सबसे उत्कृष्ट जिला गरियाबंद के निराबद के लइका मन के डहन ले आप सबके चरण पर नमन हे, प्रणाम हे, स्वीकार करो। हमर सोनी स्टूडियो वाला भाई ला भी नमन हे और बड़े भैया माइक वाला भी बहुत बहुत नमन हे। एक नंबर, बहुत बहुत साधुवाद भाई। काबर कसनो करके सेट करे, कसनो करे करे, लेकिन अच्छी बात। कई जगह जाबे ना, कई जगह जाबे तब तो थोड़ा से हई मन के हालत खराब हो जाथे। त नवेंद्र भैया मन मंच में बोलथे का, दुनिया के पैसा ह सिरा गे नेता मन के मीटिंग में, सिरा गे। लड़की लड़का के पढ़ाई बर्बाद हो गे मोबाइल के चैटिंग में। लड़की लड़का के पढ़ाई बर्बाद हो गे मोबाइल के चैटिंग में। पाकिस्तान की हालत खराब हो गे विराट के बैटिंग में। अउ बड़े बड़े कलाकार मन के दिमाग खराब हो जाथे मोबाइल माइक के सेटिंग में। तो बड़े भैया, एक नंबर माइक, बहुत बहुत धन्यवाद आपला। निसंदेह आप सबके चरणों पर कोटि कोटि नमन करते हुए आइए मैं मंच से जोड़ने का प्रयास करूं। बड़ा प्यारा सा भाव, सुंदर भाव है, सुनहू ना, एकदम सुंदर भाव, एकदम सार बात में छत्तीसगढ़ी बात में बताए के प्रयास करूं। गोस्वामी जी दू बात ला लिख के जगत समझा दे, एक के दोहा बोल दे, शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, ते नर करी कलप भरी, घोर नरक महु बास। दाई हो, दू ठन बात हे। जे ह शंकर के पूजा करथे, शंकर ला भगवान मानथे, शंकर ला परमात्मा कथे, अउ राम के पूजा नहीं करे, राम ला भगवान नहीं माने। पहली बात सुनत रहो ना, पापा अच्छा है जी, मम्मी अच्छा नहीं है, कहवइया बैठे हे। पापा अच्छा है, मम्मी अच्छा नहीं है। काबर? पापा ह ना ब्यूटी पार्लर जाए बर ना 100 रुपये, 200 तुरंत निकाल के दे देथे। अउ मम्मी ह 10 ठन सवाल करे त 50 रुपये निकालथे। है? गोस्वामी जी किहिस कि जे ह शंकर ला पूजा कर, शंकर भगवान ला परमात्मा कथे अउ राम ला पूजा नहीं करे, राम ला भगवान नहीं माने, उसने मन। अउ जे ह राम के पूजा करथे, राम के भगवान कथे अउ शंकर ला भगवान नहीं माने, ओ मन घोर नरक में जाही। कहाँ जाही? नरक में जाही। अउ कतका दिन तक जाही? कल्प, एक कल्प। एक कल्प काला कथे बताओ? एक कल्प चार युग हे, सतयुग, त्रेता, है ना? सतयुग, त्रेता युग, द्वापर, कलयुग। जब चारों युग जब मिलथे ना, त ओला कथे महायुग। काय कथे? महायुग। अउ 10,000 महायुग बराबर एक कल्प। 10,000 महायुग बराबर एक कल्प। ओतका दिन तक ले उसने मन ह जी अंतर करथे, डिफरेंट करथे एक दूसरे में, राम अउ शंकर में, ओमन नरक में जाही। ए भाव मोला दे, दोहा के भाव। अउ गोस्वामी जी इसने काबर लिखिस? भगवान राम जी अउ शिव जी के बारे में इसे का लिखे हे, एला बड़ा विस्तार से चर्चा करबो। सुंदर एक भजन के साथ जोड़े के प्रयास करन। बोलो श्री रामचंद्र भगवान की जय। पंछी उड़त अगास, पंछी उड़त अगास, करथे बिरछा म बास। धरती माता के सेवा बिन तैं सुख पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। छइहा भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। राम लखन भाई सही नइ हे कोनो भाई, राम लखन भाई सही नइ हे कोनो भाई, कौशल्या माई कस नइ हे कोनो माई रे। तुलसी के बने हवय ना, ये भैया मोर, तुलसी के बने हवय ना, ये दीदी मोर, तुलसी के बने हवय ना। राम लखन भाई सही नइ हे कोनो भाई, राम लखन भाई सही नइ हे कोनो भाई, कौशल्या माई कस नइ हे कोनो माई रे। तुलसी के बने हवय ना, ये भैया मोर, तुलसी के बने हवय ना, ये हितेश मोर, तुलसी के बने हवय ना। जय हो। पहाड़ पर्वत म राम जी समाए, झर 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 झरना बहे हरि गुण गाए। हो पहाड़ पर्वत म राम जी समाए, झर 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 झरना बहे हरि गुण गाए। वाल्मीकि ज्ञानी कहे, वाल्मीकि ज्ञानी कहे, परमेश जानी रे। तुलसी के बने हवय ना, ये भैया मोर, तुलसी के बने हवय ना, ये भैया मोर, तुलसी के बने हवय ना। राम लखन भाई सही नइ हे कोनो भाई, राम लखन भाई सही नइ हे कोनो भाई, कौशल्या माई कस नइ हे कोनो माई रे। तुलसी के बने हवय ना, ये संगी मोर, तुलसी के बने हवय ना, ये दीदी मोर, तुलसी के बने हवय ना। कतको जनम लेके समझ नहीं पाए, हीरा सही काया ला काबर तैं गवाए। कतको जनम लेके समझ नहीं पाए, हीरा सही काया ला काबर तैं गवाए। हृदय म राम बसे, हृदय म राम बसे, तभो ले नहीं पाए रे। तुलसी के बने हवय ना, ये भैया मोर, तुलसी के बने हवय ना, ये दाई मोर, तुलसी के बने हवय ना। राम लखन भाई सही नइ हे कोनो भाई, राम लखन भाई सही नइ हे कोनो भाई, कौशल्या माई कस नइ हे कोनो माई रे। तुलसी के बने हवय ना, ये भैया मोर, तुलसी के बने हवय ना, ये दाई मोर, तुलसी के बने हवय ना, ये संगी मोर, तुलसी के बने हवय ना, ये दाई मोर, तुलसी के बने हवय ना, ये मितवा मोर, तुलसी के बने हवय ना, ये दाई मोर, तुलसी के बने हवय ना। सियावर रामचंद्र की जय। श्री रामचरित मानस षष्ठम सोपान लंका कांड के दोहा नंबर 2। शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, ते नर करि कलह भरी, घोर नरक मोहि वास। इस पर हमें चर्चा करना है। भगवान के प्रताप से समुद्र में जब सेतु बंध पुलिया, सेतु यानी पुलिया, पुलिया ला जब बनइस, सेतु बंध ला जब बनइस, त सेतु बंध के उद्घाटन में भगवान ह कथे कि ये जगह बड़ा सुंदर हे जी, मोर कल्पना हे, चल ए करा शिवलिंग के स्थापना करहूं, महादेव के स्थापना करहूं। त बानर मन पूछे, "काबर भगवान, ते खुद भगवान हस, ते खुद भगवान हस, ते काबर शिवलिंग के स्थापना करबे, काबर?" राम जी कथे, "अरे भाई, शिव जी मोर प्रिय हे, शिव जी मोर प्रिय हे अउ शिव जी मोर प्रभु हे। तेकर सेती ए जगह शुभ कार्य करे के पहिली मोर भगवान ला बैठाना चाहत हों, शंकर भगवान ला बैठाना चाहत हों," कथे। त शंकर भगवान शिवलिंग के स्थापना करिस भगवान राम ह। अच्छा, त शिवलिंग के स्थापना करिस, त बार-बार प्रश्न करे बेंदरा भालू मन ह ओकर, "काबर भगवान, ते काबर शिवलिंग के स्थापना करना चाहत हस? कोन हे शिव जी ह? कोन हे शिव जी ह?" त राम जी कथे, "कोन हे शिव जी ह? शिव जी कोन? ते शिव जी मंतर कथस, शिव जी मंतर करथस।" एक मुनि मन पूछे राम जगह, "जे रामेश्वर भगवान ते बनाए हस भगवान," मुनि मन पूछथे, "परमात्मा ते बता, रामेश्वर शिवलिंग ते बनाए, ओकर अर्थ का हरे?" राम जी कथे मुनि मन ला, राम जी, "रामस्य ईश्वरः स रामेश्वरः।" जो राम का ईश्वर है, वही रामेश्वर है। जो राम का ईश्वर है, वही रामेश्वर है। अर्थात राम का ईश्वर शिव है। अउ उही मुनि मन ह शंकर भगवान कर जाके पूछिस, "भगवान, रामेश्वर के अर्थ का हरे, ते बता तो।" त शंकर भगवान कथे, "अस्य ईश्वरः, रामः स ईश्वरः।" जो शिव का ईश्वर राम है, वही रामेश्वर है। भगवान शंकर राम ला अपन ईश्वर कथे अउ राम ह शंकर ला ईश्वर कथे। ले बता। त ये जगह तो हम कहाथे, राम ह शंकर प्रिय मम द्रोही, जे शंकर के पूजा करथे, मोर पूजा नहीं करे, मम प्रिय शिवदास, अउ जेन ह मोर विरोध करथे अउ शंकर भगवान के पूजा करथे, अइसने मन ह नरक में जाही। कहाँ जाही? नरक में जाही। कहाँ जाही? कहाँ जाही बहनी हो? कदे कर हे? कहाँ जाही? कदे कर हे? खम्हार पारा के ऊपर। अच्छा, ये दोहा के भाव हे। अच्छा, देखा जाए तो रामचरित मानस के सबसे शुरुआत शिव कथा से होय। भरद्वाज जी याज्ञवल्क्य पूछथे, "रामो प्रभु कवन पूछऊ?" यानी ते कौन सा राम के बात करथस भगवान? त याज्ञवल्क्य जी कथे, "ऐसे संशय कीन्ह भवानी, महादेव तब कहा बखानी।" इसने संशय तो करिस भवानी, हाँ, तब महादेव ह कथा बखाने हे, कथा के शुरुआत करे हे, तब कहीं जाके रामचरित मानस कथा के पहली, राम के कथा के पहली शंकर के कथा आथे, अउ शंकर यानी होथे विश्वास। जब तक तोर अंदर विश्वास नहीं आही, जब तक तोर अंदर भगवान शिव के प्रति प्रेम नहीं आही, तब तक ते राम प्रेमी नहीं हो सकत, राम के ते गुणानुवाद नहीं कर सकत, रामचरित मानस पढ़े के तोर अर्थ नहीं। तो अर्थ हे एकर, हैं? पहली तोला शंकर के प्रिय बने लगही, शंकर के अनुरागी रहे लगही, शिव के पूजा करे लगही, तही जाके ते राम के अनुरागी हो सकता, अन्यथा नहीं हो सकता। अच्छा, दोनों मंतर का हे कि मैं मिहिच हों, मिहिच राम हों, मिहिच शिव हों, मिहिच सब कुछ हों। दोनों में अंतर मत करो तुमन। कइसे? राम कोन हे? मानस में राम यानी ज्ञान। मानस के भाषा में राम ला ज्ञान किहिस, भगवान शिव ला विश्वास किहिस। अब पढ़िया लिखा मन, लइका मन बताओ, का बिना ज्ञान के विश्वास होथे का? होथे? बिना ज्ञान के विश्वास होथे का? बता ना। होथे? हो जाही? ते नी जानबे त कइसे विश्वास कर कोनो काकरो ऊपर, ले त बता। अउ दूसरा बात, का बिना विश्वास के कोई ज्ञान होही का? बिना विश्वास के ज्ञान होही का? हो जाही? हो जाही त अच्छी बात तुंहर मन से भाई। मैं बिना विश्वास के ज्ञान नहीं हो सके अउ बिना ज्ञान के विश्वास नहीं हो सके। ज्ञान स्वरूप राम जी, विश्वास स्वरूप शिव जी, दोनों एक ही, दोनों में अंतर करने वाले मन मूर्ख हे। अंतर कोन करिस? अंतर कोन करिस? भगवान शिव के पूजा करे, राम के पूजा नहीं करे। कोन? देखा जाए, इंद्र के बेटा जयंत, इंद्र के बेटा जयंत, जेन जयंत हा भगवान शिव के पूजा करे, भगवान शिव के आराधना करे, उही जयंत हा तेन राम के परीक्षा ले बर माता सीता के पैर में चोंच मार के आगे। अंतर करी दोनों के बीच में, ये भगवान नोहे, हे बलबल को मत भगवान हे, नोहे कोई भगवान कहिके। अइसे अंतर करिस। भगवान हे तेन एक संडेवा, एक काड़ी ला अइसे फेंकिस कि काड़ी हा गिस, वो जयंत के पीछे, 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 पीछे गिस, कोई नहीं बचा सके जयंत ला। अंत में जाके नारद जी कर कथे, "प्रभु मोला बचा।" नारद जी संत हे, नारद कथे, "भगवान कर जाके क्षमा याचना कर, भगवान कर जाके पछता।" भगवान कर जाके क्षमा याचना करे हे जयंत भगवान हा, तब कहीं जाके ओकर प्राण बचे हे। अंतर करिस ओहा, शंकर अउ राम में अंतर करिस। हाँ? दूसरा अंतर कोन? दूसरा अंतर कोन जानथो? दक्ष। दक्ष कोन? जे चतुर, सुजान, सियान, अहंकार, घमंड, तेकर नाम हे दक्ष। दक्ष यानी कुशल, स्किल, है? मैं सब जानता हूँ, वो दक्ष है। दक्ष कोन? माता सती के पिता, जे भगवान विष्णु के पूजा करे। भगवान विष्णु जब ओकर जगह आए ना, भाई विष्णु भगवान ला ऊंचा आसन दे, शंकर से विरोध करे, शंकर से विरोध करे, भगवान विष्णु के पूजा करे, राम के पूजा करत हे, शंकर के विद्रोह करत हे, उसने आदमी जी सकथे का? ना, ना, उही ओकरे यज्ञ में जाके, राजा दक्ष ओकरे यज्ञ में जाके, ओकर बेटी जाके उही यज्ञ भस्म होगे। हाँ, उही यज्ञ भस्म होगे। भगवान शंकर के त्रिशूल से, है? भगवान शंकर के त्रिशूल से वो दक्ष के गला कटा गे, कटा गे दक्ष के गला। भगवान मन कहय, अब कइसे करही? ये दक्ष प्रजापति हे, एला जिंदा कर, कहीं न कहीं मुड़ी ला लगा। शंकर भगवान कथे, मैं वापस जिंदा नहीं कर सकूं, त कहीं न कहीं मुड़ी लगा। त भगवान शिव के वो त्रिशूल ह जाके बकरा, का कथे? बकरा, जेला कथे अज, ओला अज के मुड़ी ला लाके, बकरा के मुड़ी ला लाके राजा दक्ष के सिर में जोड़ दिस सर से। हाँ, जब मैं, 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 मैं करबे, त अहंकार, अहंकार करबे, त शीश नहीं कटी, का कटी? भगवान शंकर जब जब मुड़ी काटिस, एक घाव काटिस दक्ष ला, त ओकर मुड़ी में अज ला लाके जोड़ दिस, बकरा ला। अउ कटिस गणेश के मुड़ी ला काटिस, त गज ला लाके जोड़ दिस, गज ला। तो भगवान से जो विद्रोह करथे, एक दक्ष ला देख लो, दूसरा जयंत ला देख लो, तीसरा कोन? तीसरा कोन? खुद माता सती, खुद माता सती, जेन हा भगवान शंकर के साथे साथ, साथे साथ में रहय, भगवान शंकर ला पति माने, भगवान सती ला ईश्वर माने, शंकर के पूजा करे, हर चीज कहय, लेकिन राम ला राम नोहे कह दिस। ये कोन परमात्मा हे भगवान? अपन पत्नी के विद्रोह में, अपन पत्नी के घुमात खोजत खोजत भगवान हो, ये नहीं हो सके। आज ओकरो जीना होइस का? हाँ, वो भस्म होगे। जतका झन अंतर करिस भगवान, राम अउ शंकर में जे अंतर करिस, ओमन नहीं बांचिस। अंतिम उदाहरण कोन? खुद रावण। अंतिम उदाहरण रावण, जेन हा भगवान शंकर के बहुत बड़े भक्त हे, बहुत बड़े पुजारी हे। भगवान शंकर ला प्रसन्न करे बर अपन सिर ला काट काट के ओकर आहुति दे दिस। वो भगवान शंकर के पुजारी, भगवान शंकर के भक्त रावण अउ राम ला का कहय, "हे बनवासी, हे राजकुमार, हे कोई भगवान हे, हे दशरथ के बेटा।" अइसनेच कहय कभू राम ने कि ईश्वर, "हे बनवासी, हे जंगल के रहवइया, हे दशरथ के बेटा, हे अयोध्या के राजकुमार," अइसनेच कहय, दूसरा नहीं कहय वो। त राम ला भगवान नहीं मानिस वो। मानिस का? नहीं मानिस। तकर का गति होही जानथो ना? तिही ला कथे राम जी हा कि जे शंकर प्रिय मम द्रोही, जे शंकर के प्रिय हे, मोर द्रोह करथे, उसन मन नरक में जाही। हाँ, शिव द्रोही मम दास, जे शंकर के विरोध करथे, मोर पूजा करथे, उहू मन हा नरक में जाही। दोनों में कोई अंतर नहीं करना हे, दोनों भगवान ला अलग-अलग नहीं मानना हे, दोनों एक हे। अब एक कइसे हरे, भजन के बाद बताबो, एक कइसे हरे तेला। हाँ, श्री रामचंद्र भगवान की जय। हाँ, संझा के बेरा होगे हे। अगर जेन जेन ला ठुमका लगाना हे त बिल्कुल स्वागत, जेन नाचना हे त बिल्कुल स्वागत हे, त खड़ा हो जाओ। अब्बड़ दूर ले आन हमन ह, वहाँ कोती गे रेहेन, वहाँ राजनांदगांव कोती, रात रात आहन हमन ह। अतका दूर आज तुंहर गाँव में जेन नाचना हे निसंकोच। कोई लाज शरम कुछ नहीं है, खड़ा होके नाचो, स्टैंड अप डांसिंग। चलो। श्री राम। हे, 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 हे। आहा, हा, हा। ला, ला, ला। हे, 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 हे। आहा, हा। कहाँ खोजों तोला हे रघुराई, मोर अंतस मन के हे त्रिपुरारी। कहाँ खोजों तोला हे रघुराई, मोर अंतस मन के हे त्रिपुरारी। सबके बनैया तैं जिंदगी, प्रभु तू नहीं तो कुछ नहीं। सबके बनैया तैं जिंदगी। कहाँ खोजों तोला हे रघुराई, मोर अंतस मन के हे त्रिपुरारी। सबके बनैया तैं जिंदगी, प्रभु तू नहीं तो कुछ नहीं। सबके बनैया तैं जिंदगी, प्रभु तू नहीं तो कुछ नहीं। सबके बनैया तैं जिंदगी। हो पहिली नजर मा राघव सुध मोर जागे ना, मन के मंदिर मा तोला मैं हा बसायेंव ना। मिले तोरे ही सहारा ना। दया मया के देवैया तैं संगवारी ना, जनम जनम मा मिले तोरे ही सहारा ना। सावन के पानी जइसे आंसू मोर बरसे ना, कतका तरसाबे प्रभु दरस तैं हा दे दे ना, आके मिटा दे बेचैनी। प्रभु तू नहीं तो कुछ नहीं, सबके बनैया तैं जिंदगी। प्रभु तू नहीं तो कुछ नहीं, सबके बनैया तैं जिंदगी। कहाँ खोजों तोला हे रघुराई, मोर अंतस मन के हे त्रिपुरारी, सबके बनैया तैं जिंदगी। प्रभु तोर नहीं तो कुछ नहीं, सबके बनैया तैं जिंदगी। प्रभु तोर नहीं तो कुछ नहीं, सबके बनैया तैं जिंदगी। ला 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 रे ला, ला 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 ला, ला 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 रे ला, ला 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 ला। ला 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 रे ला, ला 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 ला, ला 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 रे ला, ला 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 ला। लखन सिया राम चंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। हरिओम। तुमन हमन ला नी दिखत हो, अंधियार अंधियार दिखत हे, सब करिया करिया दिखत तुमन। हमन करिया करिया हवन। हमर दू तीन झन ला छोड़ के भाई, एमन रायपुर वाला, एमन, ये रायपुर वाला, ये रायपुर वाला बाबा हे, हमन गंवई वाला हरन। तुमन सब चिन्हाते नहीं हो, कौखिन सिरतोन में निमान से झूठ कार बोलहूं गा, मंच में बैठे हो ते। मोला ज्ञान होथे, लेकिन विश्वास नहीं हो, तुहीच मन बैठे हो कहिके। राम जी ज्ञान, शंकर जी विश्वास। इसने एक झन रहय अंधा, एक झन रहय खोरवा, अउ दोनों कहीं कहय, "चल ना जी, राजिम मेला घूम के आबो," कहिके। ले बता, एक झन रहय खोरवा, एक झन रहय अंधा। ते बता, अंधा कोई देख डरही का राजिम मेला के सुख ला? अउ खोरवा चल दिही का ओतका दूर ले? चल दिही, नी जा सके। त खोरवा हा अउ अंधा दोनों कथे, "चल ना राजिम मेला घूम के आबो।" त कइसे जाय? मोला विश्वास हे, मैं चल दूहूं, मोला ज्ञान हे, तोर नजर में महूं देख डरहूं कथे। अच्छा, तब कइसे खोरवा हा अंधा के कंधा म चघ गे। खोरवा हा अंधा के कंधा म चघ गे। हाँ, अउ खोरवा रहत हे, देखत हे, देखत देखत रस्ता बतात हे, राइट मुड़ो, लेफ्ट मुड़ो, सीधा चलो कहिके। अउ अंधा रहय तेन ह चलत रेंगत, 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 रेंगत। हाँ। खोरवा ऊपर में बइठे बतात हे, ये आकाश झूला हे जी, ये मिनी मार्केट हे जी, ये डिस्को वाला हे जी, ये मौत कुआं हे जी, हाँ, ये कुलेश्वर महादेव हे कहिके। अब वो हव, हव, हव। त दोनों के बीच में एक ला ज्ञान होगे, एक ला विश्वास होगे कि मैं अंधा हूँ, मोला दिखत नहीं हे। तभो ले मैं हा एक खोरवा जे बतात हे, ते ओकर सुन के मैं जान डरेंव कि मैं अइसे अइसे आ हे। त दोनों के बीच ये हरे ज्ञान अउ विश्वास। अच्छा, भगवान शिव अउ राम दोनों एक हे, अलग नो हे, कइसे एक हे? शंकर भगवान ला देखे हो तुमन ना? शंकर भगवान ला देखे हो दाई हो? फोटो नहीं देखे हो? कइसे दिखथे? करिया करिया, भूतहा परेतहा। शंकर भगवान असन गोरा भगवान दुनिया में कोई नहीं हे। शंकर भगवान असन गोरा भगवान दुनिया में कोई भगवान नहीं हे। सुनो ना, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कपूर के समान कोई सुंदर हे, कपूर के समान दिखने वाला हे भगवान शिव। अउ राम जी कइसे हे? राम जी नीलांबुज श्यामलां कोमलां। राम जी नीला हे, राम जी ह नीला हे, शिव जी सफेद हे, भगवान शंकर हे तौन राम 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 कहत कहत नीला हो गे। लेवत राम राम कहत कहत राम ला अपन ऊपर ला दिस वहा। ये भगवान शिव अउ राम दोनों में अतेक प्रेम हे, अतेक प्रेम। कथे कइसे एके दोनों के दोहा, दोनों दोनों कइसे एके? त राम एके तत्व हे, भगवान एके तत्व हे, शिव अउ राम एके तत्व हे। जइसे सोना, सोना देखे हो ना, सोना, सोना एक ठन हे, नाम भले अलग-अलग हे, सोना एक ठन हे, नाम भले अलग-अलग हे। एक सोना ला कान के आभूषण बना दिस, सोना ला गले के आभूषण बना दिस, सोना ला कान के बना दिस, नाक के बना दिस, सबके बना दिस। सोना के आभूषण के नाम अलग-अलग हे, लेकिन सोना एके हे। उसने प्रकार से भगवान एके हे, भगवान एके झन हरे। हमन हमन राम कदेन, हमन ओला शिव कदेन, हमन ओला पार्वती कदेन, हमन दुर्गा कदेन, हमन अउ अलग-अलग नाम कदेन, लेकिन भगवान एके दाई हो, भगवान एके हरे। हाँ, उही मन ह मस्जिद में जाबे त अल्लाहू अकबर कहाथे, हाँ, गुरुद्वारा में जाबे त जय गुरुद्वारा कहाथे, ईसाई मन यीशु मसीह कहाथे, हिंदू मन जय जय श्री राम कहाथे। भगवान एके, भगवान एके, भले अलग-अलग, अलग-अलग हमन नाम देवत हन दाई हो। अइसने तुलना तुमन करथो काबर? अंतर काबर करथो? अलग-अलग धर्म, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, अलग-अलग कोई नहीं हे, सबके परमात्मा एक हे। जइसे एक ठन गांव में एक ठन तरिया रहय, एक तरिया में चार ठन घंटौटा हे, पचड़ी हे, एक पचड़ी में हिंदू नहाय, एक पचड़ी में मुसलमान नहाय, एक पचड़ी में ईसाई नहाय, एक पचड़ी में कोन नहाय? सिख नहाय। अलग-अलग पचड़ी, अलग-अलग माध्यम, अलग-अलग नहाथे, लेकिन नहाना का में हे? नहात का में हे वो? नदी में नहाथे, जल में नहाथे, जले में नहाथे ना, पानी में नहाथे ना, तो ओकर संबंध पानी से हे। अरे ईश्वर एक हे, भले नाम अलग-अलग हे। उसने राम अउ शिव दोनों एक हे, नाम भले अलग-अलग हे दाई हो, दोनों एक हे। हाँ, दोनों एक हे। त जी, कोई अलग हे? कोई अलग नहीं हे। तुमन धर्म में अलग-अलग मत करो, सब धर्म के सिद्धांत एक हे, परमात्मा एक हे। हाँ? दुनिया में सबसे बड़ा धर्म, दुनिया में, ध्यान चाहूं मैं, दुनिया में सबसे बड़ा धर्म मानवता की है। हिंदू हो या मुस्लिम, सपूत वो भारत माता की है, सपूत वो भारत माता की है। तुमन तो भुला जाथो, तइसे तो मोबाइल वाले मन तो भुला ही गे ताली बजाए बर। अब मोबाइल वाले मन बतावत हों मैं ह, जीभ काट डाली गई है अंग्रेजी खंजर से, जीभ काट डाली गई अंग्रेजी खंजर से, तो कानों में वेदों का रस कौन घोलेगा? कानों में वेदों का रस कौन घोलेगा? और युवा पीढ़ी मन मस्त है मोबाइल और लैपटॉप में, तो गीता रामायण भागवत कौन खोलेगा? गीता रामायण भागवत कौन खोलेगा? कौन खोली? अइसे तुमन हो, इसने हो तुमन हो। अंतर करने वाला है। दुनिया में सबसे बड़ा धर्म मानवता की है, चाहे हिंदू हो या मुस्लिम, सपूत वो भारत माता की है। रोटी का कोई धर्म नहीं होता, पानी का कोई जात नहीं होती। जहां इंसानियत जिंदा है, वहां मजहब की कोई बात नहीं होती। यही है एक धर्म में बांटने का, यही धर्म है मानवता का धर्म। गोस्वामी जी ने संदेश दिया, चाहे राम को मानो, चाहे शिव को मानो, किसी को ही मानो, परमात्मा एक है, ईश्वर एक है। एला मानना है। आओ एक छोटे से भजन, भजन के साथ आप सब जोड़े के प्रयास करबो। श्री राम। हे ला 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 ला। हे हे आहा हा, आहा हा। बिन पानी के तरिया अविरथा, बिन पानी के तरिया अविरथा, बिन रुखवा के छांव, बिन तुलसी के चौरा अविरथा, बिन मुखिया के गांव। बिना करम के धरम न मिल सके, बिना करम के धरम न मिल सके, बिना भजन के भाव, बिन भक्ति के मिले ना मुक्ति, तैं भज ले रे राम नाम। आइए, बहुत प्यारा मीठा भजन, ताली बजाहू ना माता मन, आजेच भर हे, कल नहीं मिलने वाला है। तो आइए। हाय तोर दो दिन के जिनगानी जहुरिया गा ले ना राम कहानी। हाय तोर दो दिन के जिनगानी जहुरिया गा ले ना राम कहानी। का लेके आए, का लेके जाबे, प्रभु भजन म मन लगा ले। का लेके आए, का लेके जाबे, प्रभु भजन म मन लगा ले। ये दे जिनगी के नइ ठिकाना जी मोर संगवारी। हाँ। एक झन बर वो नाचे के एकदम मूड में आ गे रिहिस हमर बहिनी ह, लेकिन संभाल डरिस। कोन कोन ला नाचे के शौक लगत? सही सही बताओ ना, त खड़ा हो जाओ ना। जे नाचही तेला 501 रुपया। अच्छा नाचही तेला फर्स्ट इनाम। अभी जे नाचही अउ अच्छा नाचही तेला बेस्ट पुरस्कार, प्रथम पुरस्कार 501 रुपया हमर डाहर ले। अउ जे नी नाचही एको झन त हमन ला दू 1001 रुपया। मंजूर हो? बताओ भाई। नी नाचही एको झन त 1001 रुपया हमन ला दो, अउ नाचहू, अउ हमें बेस्ट नाचहू, तेला हम 501 रुपया हमन देबो। तैयार हो त बताओ, तैयार हो? त 1000 जिता गे, 1000 जिता गे। तैयार नहीं है भैया, कोई खड़ा नहीं होता। ले तो बता, 1000 जिता गे। कैमरा वाला सबूत है कैमरा में, कोई खड़ा नहीं होता, 1000 जिता गे। 1, 2, 3, 4। हाय तोर दो दिन के जिनगानी जहुरिया गा ले ना राम कहानी। हाय तोर दो दिन के जिनगानी जहुरिया गा ले ना राम कहानी। का लेके आए, का लेके जाबे, प्रभु भजन म मन लगा ले। का लेके आए, का लेके जाबे, प्रभु भजन म मन लगा ले। ये दे जिनगी के नइ हे ठिकाना जी मोर संगवारी। हाँ। हाय तोर दो दिन के जिनगानी जहुरिया गा ले ना राम कहानी। हाय तोर दो दिन के जिनगानी जहुरिया गा ले ना राम कहानी। जय हो। मीठे मीठ लागथे वो ये तुलसी के बानी, सुन ले ना राम कहानी, हो गा ले ना राम कहानी। पापी चोला तर जाही, राम भजन लगाही, नैया ल पार लगाही, हो चोला ल पार लगाही। हे, हे, हे। ला, ला, ला। हे, हे, हे। ला, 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 ला। ये तो जिंदगी के नइ हे ठिकाना जी मोर संगवारी। हाँ। और जितने भी यहाँ पर उपस्थित हो, सभी से निवेदन, क्या कहें? हाय तोर दो दिन के जिनगानी जहुरिया गा ले ना राम कहानी। हाय तोर दो दिन के जिनगानी जहुरिया गा ले ना राम कहानी। जय हो। बड़े बड़े संत ज्ञानी, बोले सभी ही बानी, मुक्ति के हवे राम कहानी। हो, सुन ले न राम कहानी। जनम के होवत हानि, बीच में जिनगानी, सुन ले न राम कहानी। हो, गा ले न राम कहानी। हे, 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 ला, ला, ला। हे, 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 ला, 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 ला। ये तो जिंदगी के नइ हे ठिकाना जी मोर संगवारी। एकदम नीचे हो गए, का बात है, मजा नहीं आते? चलिए एक बार फिर से। हाय तोर दो दिन के जिनगानी जहुरिया गा ले ना राम कहानी। हाय तोर दो दिन के जिनगानी जहुरिया गा ले ना राम कहानी। काल के आए, काल के जावे, प्रभु भजन में मन लगा ले। काल के आए, काल के जावे, प्रभु भजन में मन लगा ले। ये तो जिंदगी के नहीं है ठिकाना जी मोर संगवारी। हाय तोर दो दिन के जिनगानी जहुरिया गा ले ना राम कहानी। हाय तोर दो दिन के जिनगानी जहुरिया गा ले ना राम कहानी। हाय तोर दो दिन के जिनगानी जहुरिया गा ले ना राम कहानी। ला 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 रे ला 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 ला, ला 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 रे ला ला रे ला रे ला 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 ला। ला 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 रे ला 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 ला, ला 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 रे ला ला रे ला रे ला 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 ला। ला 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 रे ला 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 ला, ला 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 रे ला ला रे ला रे ला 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 ला। हाय तोर दो दिन के जिनगानी जहुरिया, आज गा ले ना राम कहानी। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। हेलो। त कोन जीतिस भाई? कोन जीतिस? कोई नहीं जीतिस ना। बड़े भैया, कोन जीतिस? कोई नहीं जीते हो तुमन तो। अरे भाई, हजार के संख्या में दू झन नाची तेमा का कंपटीशन? बधाई मन जीत दे। हजार के संख्या में यार, खम्हारी पारा कहात लगे, कतको सुनेन हम, एकर 4 साल ले आयोजन होवत हे, हम पहली बार आने मंच में नवेन भैया बलाइस त। अब अतका झन बैठे होते में दू झन नाची त का कंपटीशन? ले तो बता। तुमन जे गाना गाहू, ते गाना गाबो। लेकिन अच्छा नाचिस गुड़िया के लिए एक बार जोरदार ताली बजा, जोरदार तालियां। हाँ। बहुत बहुत साधुवाद। और नवेन भैया कहाँ है? नवेन भैया, श्री नवेन राज साहू जी। अपितु एक बात बताऊं, ये हमर पहली मंच है, यानी हमर आज चार मंच है, पहली मंच अभी बैठे हैं। अब सोचो आखिरी मंच कतका बैठबो, माँ कसम के भात देवइया नहीं बैठे रहे, भूखा जाबो हमन। त दूसरा गांव कोती कोन खवाही, इहाँ खा लेबो त। ये हमर पहली मंच ही है। बताओ, 12 बजे का हन तुहर गांव पहली बैठे ना अभी। और दूसरा गांव अउ जाना है। निवेदन है बड़े भैया नवेन साहू जी से कि एक दो भजन के साथ आप सब विदाई लेने का प्रयास करेंगे। बड़े भैया नवेंद्र राज साहू जी से निवेदन है। और आइए आप सबसे जोड़ने का प्रयास करें, एक बार पुनः प्रसंग में ले जाने का प्रयास करूं। सच में दाई हो, शंकर भगवान ला राम जी अपन ईश्वर कहात, मोर भगवान है कि देवर, मोर भगवान है कहात हे, अउ राम ला शंकर भगवान ह मोर भगवान है कहात हे। दोनों के ईश्वर ओमन ह, दोनों एक ही, अलग-अलग नो, दोनों एक, नाम भले अनेक हे, नाम ह भले अनेक हे, लेकिन दोनों एक हे, तत्व एक हे, रूप एक हे, ईश्वर एक हे, निर्गुण निरंक हे, अउ मन ह लीला करे बर सगुण साकार रूप में आगे। ये दुर्वासा ऋषि मन ह एक करा चिल्लात हे, दुर्वासा ऋषि हो, ओती जा बेटा। तोर वासर से जानथो, बहुत गुस्साहा। तुंहरे मन असन नइ हे भाई, इखर मन असन कहाथों। अच्छा, दुर्वासा ऋषि, ये दे। ए दुर्वासा ऋषि बेटा हो, उती राव रे, उती राव बेटा हो, जाओ बेटा, खेलो कूदो, जाओ। स्कूल में पढ़हू रे, पढ़थो कि नहीं पढ़ो? आज छुट्टी त भले रामायण सुनाथों, काली तो स्कूल हे, 28 तारीख, 28 फरवरी। छुट्टी हे कि नहीं हे काली? कहाँ छुट्टी हे? काली छुट्टी हे? नहीं हे? जाहू स्कूल? 2 तारीख के पेपर हे 12वीं के लइका मन ला, ते मन ला शुभकामना, ताली बजा के बहुत बहुत शुभकामना हे। मैं निवेदन करथंव भगवान परमात्मा राम से कि ये लइका मन हा प्रवीण सूची में नाम आए, जोरदार ताली बजा के शुभकामना देता हूँ। अउ 3 तारीख के पेपर हे 10वीं वाला मन के, 3 तारीख के, के तारीख के? उहू मन ला अब्बड़ अब्बड़ शुभकामना, मन जल्दी पास होही। काबर? काबर कना? ए दरी पर रही का? रही? महूँ गुरुजी हों त बता परेंव भाई, था बद्दी। तुम्हार गुरुजी मन नहीं बताए होही ते। नहीं बताए होही था बद्दी। दूसरा एमपी, आज कोन कोन हा 0 से 5-6 साल के लइका मन ला पोलियो के दवा नहीं पिला हे? बताओ तो। पोलियो के दवा कोन कोन नहीं पिला हव आज? पोलियो पिला ल गे रहे हो दाई हो? गे रहे हो? गे रहे हो? सच्ची बता, पोलियो पिला ल गे रहे हो? का बात करथो तुमन ह, पोलियो पिलाहू? पोलियो दवाई, दवाई, पोलियो बीमारी के नाम हे। पोलियो बीमारी के नाम हे, त पोलियो बीमारी पिलाहू कले बता। पोलियो बीमारी के नाम हे, अपंगहा अइसे वाला पोलियो बीमारी कथे। त पोलियो के दवा पिलाना हे। दो बूंद, दो बूंद जिंदगी की। पोलियो की दो खुराक पिलाना है दाई हो, पोलियो की दवा पिलाना है। आज नमन है देश के चंद्रशेखर आजाद जी, जे आज के दिन ओकर पुण्यतिथि है। भारत की। चलिए मीठी मीठी भजनों के साथ आइए बजरंग बली भगवान को स्तुति करते हुए। तो आही तब तो ना, कहाँ ही आए, वो चल देते हैं, दे तो बता दिया। चलिए भगवान बजरंग बली को हम मनाते हैं, लेकिन सब नाचे ल पड़ही भाई। हम बजरंग बली गाबो, शंकर भगवान गाबो, सब गाबो। ठुमका लगाहू तबे त गाबो, फेर इनाम रखों कहे थे नहीं, इनाम रखों फेर तुमन नहीं नाचो। लीजिए, आइए भगवान, काबर शंकर ही हनुमान हे अउ हनुमान ही शंकर हे। आइए भगवान बजरंग बली जी के हाथ को ला टांग दो, अउ जेकर जेकर दू ठन हाथ हे, उही दोनों हाथ ला उठा के ताली बजाही, जेकर जेकर नहीं हे, ओकर ओकर दूध भात। ले तो एक बार जयकारा। श्री रामचंद्र भगवान की। नीचे नहीं करना है, नीचे करे बर नहीं केहों मैं, नीचे करे बर केहों का? हमन नीचे करवाए बर आहन गा, ऊपर जतका ऊपर बढ़ सको तुमन, जतका ज्यादा उन्नति हो सके, जतका उन्नति तुंहर मन के हो सके, जल्दी उठा ले, नहीं तुमन ला नहीं भाई, जल्दी उठा ले, हमन ला मंच ले भले जल्दी उठा ले का। तुमन ला नहीं कहा। लीजिए जोरदार। अंजनी के लाला। उठाच रहा हूं ना, वो बीच वाली फेर परिया पड़ गई। आइए। कि जय हो जय अंजनी के लाला, तों हा पवन पुत्र रखवाला। कि जय हो जय अंजनी के लाला, तों हा पवन पुत्र रखवाला। कि तूने ऐसी लगाई आग, कि तूने ऐसी लगाई आग, कि सारी लंका हो गई राख। कि जय हो, कि जय हो। जय हो कहा तक तुमन ला हाथ उठा के तको जय हो कहना है। जय हो। काय हो? काय हो? हाथ नीचे नहीं करना है। जय हो। काय हो? सभी को हाथ ऊपर करना है कि जय हो। हमर पीछे वाला कि जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। जय हो, जय अंजनी के लाला, तों हे पवन पुत्र रखवाला। कि जय हो, जय अंजनी के लाला, तों हे पवन पुत्र रखवाला। जय हो। तूने सात समुंदर ऐसी जो लगाई छलांग, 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 तुम सा नहीं होगा दुनिया में कोई पहलवान, वान, वान। तूने सात समुंदर ऐसी जो लगाई छलांग, तुम सा नहीं होगा दुनिया में कोई पहलवान। संकट को हरने वाला, शंकर को भजने वाला बाबा। संकट को हरने वाला, शंकर को भजने वाला, अपने भक्तों के सारे कष्टों को हरने वाला, तीन लोकों में, तीन लोकों में गूंजे जयकार। कि जय हो, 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 जय अंजनी के लाला, तों हे पवन पुत्र रखवाला। कि जय हो, जय अंजनी के लाला, तों हे पवन पुत्र रखवाला। जय हो। जय हो। संजीवनी लाके लक्ष्मण का बचाया है प्राण, प्राण, प्राण। तुम सा नहीं होगा दुनिया में कोई बलवान, वान, वान। संजीवनी लाके लक्ष्मण का बचाया है प्राण, तुम सा नहीं होगा दुनिया में कोई बलवान। संकट को हरने वाला, शंकर को भजने वाला बाबा। संकट को हरने वाला, शंकर को भजने वाला, अपने भक्तों के सारे कष्टों को हरने वाला, तीन लोकों में, तीन लोकों में गूंजे जयकार। कि जय हो, कि दाई वो, बहिनी वो, मोर मैया वो, मोर भैया वो। कि जय हो। हमर आखिरी में बैठे सियान मन, का बात हे, एकदम ढेरिया दे। भाई, मोर बर जय बोला नहीं कहा तो हनुमान जी बर जय बोलाव, प्रभु बर जय बोलाव, बहुत ही आनंद आथे। हमर बहिनी मन के विशेष सेवा मिलत हे, माता मन के। आप सभी से निवेदन है, देखो, ये दुनिया में, ये संसार में कोई इंसान ला मजबूर करके शर्त जीत सकथन, दिल कभी नहीं जीत सकन। और शायद हमू मन आप मन के दिल नहीं जीत सकत होबन। तो आइए, आप सभी से निवेदन है। मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, प्रभु तेरे नाम के दीवाने हो गए, प्रभु तेरे नाम के दीवाने हो गए। मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए, प्रभु तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए, प्रभु तेरे नाम के दीवाने हो गए, दीवाने हो गए, दीवाने हो गए, दीवाने हो गए, दीवाने हो गए। और कौन कौन दीवाने हैं हमारे प्रभु के? जरा हाथ ऊपर करें। सभी दीवाने हैं? क्या बात! तो ताली के साथ हमारा सहयोग दीजिए। मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए, प्रभु तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए, प्रभु तेरे नाम के दीवाने हो गए। तेरे बिन दिल मुझे भाता नहीं, मन को सुकून मेरा आता नहीं। तेरे बिन कुछ मुझे भाता नहीं, मन को सुकून मेरा आता नहीं। मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए। साईं तेरे, अल्लाह तेरे, प्रभु तेरे, प्रभु तेरे नाम के दीवाने हो गए, प्रभु तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए, प्रभु तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए, प्रभु तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए, प्रभु तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए, प्रभु तेरे नाम के दीवाने हो गए, प्रभु तेरे नाम के दीवाने हो गए, प्रभु तेरे नाम के दीवाने हो गए। प्रेम से बोले बजरंग बली महाराज की जय। हाँ। का भैया? लखन सिया रामचंद्र भगवान की जय। हाँ। आनंद कंद भगवान की जय। दो फरमाइश आए हे, एक ओड़िया भजन भैया जी आपकी वाणी से, फूल है गुलाब की जरा सुगंध लिया करो, और इतने अच्छे गायन करते हैं, जरा दोनों हाथ उठाकर। हमन ला साइड छुड़ा रे, हमन तो, अरे कांवर वाला। आप सब ला पता है ना कि सावन के महीना में जब कांवरिया मन के भीड़ लगथे तो कतेक सुग्घर लागथे। हर जगह भगवा रंग, गली मोहल्ला, सड़क चौक सभी तरफ। और सावन का महीना कुछ अलग होता है। तो आइए। हमन ला साइड छुड़ा रे, हमन तो का वाला? हमन तो कांवर वाला, हमन ला साइड छोड़ा रे, हमन तो कांवर वाला, आगू ले खसक जावा रे, हम तो बाबा के चेला। सावन महीना दिन सोमवार जावत हवन शिव दरबार, एक रहा जी सुख के बेला। हम तो बाबा के चेला, हमन ला साइड छोड़ा रे, हम तो कांवर वाला। जय हो। कांधी मा कांवर लेके निकलन जी संगी साथी, भेदभाव नइ हे कोनो, नइ हे जी जाति पाति। ददा अउ दाई मन के आवत हन चरण छूके, जावत हन बाबा के धाम शुभ आशीष लेके। आगू ले खसक जावा रे। हमन तो काकर चेला? हमन तो बाबा के चेला, हमन ला साइड छोड़ा रे। हमन तो बाबा के चेला। बोल बम, बोल बम, बोल बम। जय। जय हो। जय हो। बोल बम, बोल बम, बोल बम कहत जाबो, बोल बम कहत भैया, बाबा के धाम जाबो। खाली गोड़ रेंगत जाबो, खाली गोड़ रेंगत आबो, खाली पेट उपास रहिके लिंग मा पानी चढ़ाबो। बोला रे बोल बम, बोला रे। हम तो बाबा के चेला, हमला साइड छोड़ा रे। हम तो बाबा के चेला। सावन महीना दिन सोमवार जावत हवन शिव दरबार, एकरे हे जी शुभ के बेला। हम तो कांवर वाला, हमला साइड छोड़ा रे। हम तो कांवर वाला, आगू ले खसक जावा रे। हम तो बाबा के चेला, हमला साइड छोड़ा रे। हम तो कांवर वाला, हम तो कांवर वाला, हम तो बाबा के चेला, हम तो कांवर वाला, हम तो कांवर वाला। अरे हमला साइड छोड़ा रे। हमन तो, अरे बाबा के चेला। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अजी फागुन मस्त महीना, चौरा चौरा बाजथे नगारा। अजी फागुन मस्त महीना। जय हो। जय हो। जेन जेन ला नाचना हे, तुमन खड़े हो जाव। जेला जेन नाचना हे, तो खड़े हो जाव। एकर बाद हमन निकाले कुछ दो। जय हो। फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना, चौरा चौरा बाजथे नगारा। फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना, चौरा चौरा बाजथे नगारा। फागुन मस्त महीना, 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 चौरा चौरा बाजथे नगारा। फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना, चौरा चौरा बाजथे नगारा। फागुन मस्त महीना। जय हो। गली म मोहाए हे, गली म मोहाए हे। आमा मौरे हे गली म मोहाए हे, गली म मोहाए हे। अमर बेल रस्ता भर सोना बगराए हे, सोना बगराए हे। अमर बेल रस्ता भर सोना बगराए हे, सोना बगराए हे। अजी कोयली ह गावत हवे गाना, अजी कोयली ह गावत हवे गाना। अरे भैया, ये वो दीदी, चौरा चौरा बाजत हे नगारा। फागुन मस्त महीना, तैं दीवाना बनाए राधा वो, तैं दीवाना बनाए राधा वो, तोर पहिरे के रुमझुम। तैं दीवाना बनाए राधा वो, तैं दीवाना बनाए राधा वो, तोर पहिरे के रुमझुम, तोर पहिरे के रुमझुम, तोर पहिरे के रुमझुम, तोर पहिरे के रुमझुम, तोर पहिरे के रुमझुम। मोला पगला बनाए राधा वो, मोला पगला बनाए राधा वो, तोर पहिरे के रुमझुम। तैं दीवाना बनाए राधा वो, तैं दीवाना बनाए राधा वो, तोर पहिरे के रुमझुम। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। ओ मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। ओ मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। जय हो। जय हो। ओ रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, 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 ओ रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा, होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा, होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा, होरी होरी खेले रघुवीरा, अवध में होरी खेले रघुवीरा। ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, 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 ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे। हो रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे। प्रेम से बोलो राधा कृष्ण भगवान की जय। श्री सीताराम। बाचे खोचे ल अगले साल बलाहू त आबो त करबो दाई हो। निवेदन हे नवीन भैया। जी। श्री राम। कहीं दिल से दिल की बात होती है, कहीं आंखों से आंखों की बात होती है। और खम्हारी पारा तो एक ऐसा बस्ती है मित्रों, जहां जोरदार तालियों की बरसात होती है, जहां जोरदार तालियों की बरसात होती है। आइए, हम सबने देखा और सुना भी। जय किरण मानस परिवार पाली और मानस मंडली के सम्मान में चलो एक बार और बजा दो जोरदार राम नाम के ताली।